सोहर पावर से होला और ताकत से होला। एकरा खातिर मर्दानगी चाहिए सोहर गवावे खातिर। तारा लड़की के नाव धरला त तिल मिला जला। तारा लड़की के नाव आ केहू के मेहरारू के तू तना बोल जाता तोरी माँ की कौन बोली हमरा के रे, तोरी माँ की कौन बोली हमरा के रे। हमर ससुर हवे खेसारी हम ही करब बरियारी। ए बाबू हम नचनिए कारण गाई गए, नचनिए कारण। बगसर अपन बेटी बियहि द आरा बियहल फुआ हे बबुआ अरे छापर के माल मल पुआ हे बबुआ। खोदा खोदी तो हम तो खोदे लगब कि जैसे पपिस्तावा पाकी जलन पियर हो जाइनु खोदत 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 उनका चुआ देब हम गिरा देब। गाना गाओ तर के छपरा के माल मलपुआ तो अहे हित कार तोहरो के पकड़ के लाइवा में थपरिया दी हम। अरे महाराज कार वो बात को ध्यान रुआ रुआ कहते कि मौका मन जेकरा के उ कहत रहन कि उनका लेगो छुछुनरो ना पैदा होई। पंकज सिंह जब गोले रहले हत्ती चौकी गोले रहे पवन सिंह गोले बुझाइल कि काटी दिलो। राजपूत समाज भी तत्पर हमारा तो सबसे बड़ अफसोस होता राजपूत समाज पर। बच्चा पैदा करे खातिर ताकत चाहिए, मर्दानगी चाहिए। हेतर कहतर जे मर्दानगी चाहिए तो अब बताई कि एकर माने कि पवन सिंह डायरेक्ट कहतरन कि माने तो मौक बड़ा कि मरियो जो है तो ओकरा घर में सोहर ना। सोहर पावर से होला और ताकत से होला। 9 महीना ना 6 महीना पर ये लोग लड़का 6 महीना पर तो पिलियो बच्चा देली सा होखा तरह शेर के बच्चा कम होला आ जब होला तो ओकरा में दम होला। तो बाप बाप होला बाप सोहर बजवा दिलस कोनो दिक्कत नहीं। तू कहतर हमारे पिता तुल्य पवन भैया आई बार पीते के फीता काटतर कहतर कि जीवन में लड़का ना होई। अब बाबुए के चैलेंज करे लगल। खेसारी लाल यादव बक्सर के स्टेज प्रोग्राम में आते हैं और कहते हैं कि एजवा से हम खोद देतनी आ जब खोद देले बानी तो ओनियो ले कुछ आई आ जब ओने ले आई तो एनियो ले कुछ बिगबे करब। और हमारे साथ भोजपुरी के विवादित स्टार कलाकार सोनू पांडे जी हैं और आइए हम इनसे भी कुछ खोदवाने का प्रयास करते हैं। कब ई का खोद रहे हैं इन दोनों आदमी के खोदा खोदी के बीच में। खोदा खोदी तो हम तो खोदे लगब कि जैसे पपिस्तावा पाकी जलन पियर हो जाइनु खोदत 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 उनका चुआ देब हम गिरा देब। आ हम तने कहब कि बगसर अपन बेटी बियहि द आरा बियहल फुआ हे बबुआ। बगसर अपन बेटी बियहि द आरा बियहल फुआ हे बबुआ हरे छापर के माल मल पुआ हे बबुआ हरे छापर के माल मल पुआ। अब लीजिए अब खेसारी लाल यादव बक्सर में आके जैसे खोद के गइलन तो ई एगो अलगे खोद दिहल है उनकर मलपुए खोद दिहल है। कुल मिला जुला के मुर्गिया बक्सर के हो सकतिया आरा के हो सकतिया तो मलपुआ उजा मैंने कोनो बात बा फग खोद तनी हम एनियो से खोदब ओनियो से आइब। आ जूनियर जौन बालो नु नाव जीवन भर नीचे रहबलो हमार नाव लगे तू ही रावण के ही तू हवा का जीवन भर हो गई बड़ा तू मने रावण से बड़ डिग्री डिप्लोमा रावण से तो बड़ा रंगबाज हो ना धरती कापत रहले तार मने हितकार के केहू के द्वार पर आइए बोलता कि कुरुक्षेत्र द्वारवा ना हो आ एगो मूस पकड़ाई कुरुक्षेत्र द्वारवा बना दिले बड़ा एही जल कुरुक्षेत्र नहीं मूस पकड़ ले ना रहले पंकज सिंह बड़का मूस पकड़ ले रहलन लाइव में आके थपड़िया दे रहलन। ई गाना गाओ तर के छपरा के माल मलपुआ तो अहे हित कार तोहरो के पकड़ के लाइवा में थपड़िया दी हन। हमारे थिया कबारे के मौत लगल तू ऐसा बात करे भैया। कुल मिला जुला के ये जब बात भी पंकज सिंह जब गोले रहले हत्ती चौकी गोले रहे पवन सिंह गोले बुझाइल कि काटी दिलो। राजपूत समाज भी तत्पर हमारा तो सबसे बड़ अफसोस होता राजपूत समाज पर कि पंकज सिंह एगो हत्ती चुकी गलती कैले रहले तब बुझाइल कि पंकज सिंह के का ना हो जाई हाँ गर्दा मच गई रहे। एह बेरा महाराज माने राजपूत समाज के ब्रांड जरा के पवन सिंह माने ब्रांड पवन सिंह बहुत बड़ नाम बेटी पतो ही दूगो ना होला। तारा लड़की के नाव धरला तो तिल मिला जला। तारा लड़की के नाव आ केहू के मेहरारू के तू तना बोल जाता तारा मलपुआ पर दुख लगता है लागत तो हमरो दुख लगता। केहू के मेहरारू को ऐसे बोलता रहा जैसे ले जाके घरे चेक कर ले बड़ा पर परिवार में पढ़ल लिखल तो हमें ना साइंटिस्ट ना हमें ना ई डॉक्टर हमें ई मेडिकल साइंस दोनों संगे लेके आई चेक कर ले बड़े कि पवन सिंह ए जीवन में तहरा से बाल बच्चा ना हुई कि चेक कर ले बड़े ये चेक का कौना निहुर कंपनिया में ये चेक कर ले बड़े ले जाके धीरे से चेक कर ले बड़े कि परिवार के चेक कर ले बड़े
ट्राई कर ले बने कि इनका ले कुछ होखे लायक नहीं के। ठीक है बा, पवन सिंह नया नया गई हैं, रास्ता लगई हैं, आ खेसारी बाबू लइका खेलई हैं, ई तो हलो नया नया काम अपन इ लोग शुरू कैले बोलो हाई जानता हमार आशीर्वाद हम केहू के घंटा बुझे नहीं, घंटा का तू तो दिन रात बुझे लगब, हाई जानता जनार्दन हमरा के आशीर्वाद दिला पारा पारी है। मैं लोग जाला आ मेहनत करके 9 महीना ना 6 महीना पर इ लोग लइका 6 महीना पर तो पिलियो बच्चा देली स हो खावत रह। शेर के बच्चा कम होला आ जब होला तो ओकरा में दम होला। तो यही ले ई मौका कह दिले हैं का पवन सिंह के तो कह अच्छा अरे महाराज कार वो बात को ध्यान रुआ रुआ कहते हैं कि मौका मन जेकरा के उ कहत रहन कि उनका ले एगो छुछुनरो ना पैदा होई माने मर्दानगी हमेरा रूप मर्दानगी दिखाई लो मर्द के कोनो दिखाओ तले उहो सौरी में गौले गाँव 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 सोहर गाँव माने सोहर 9 महीना पर लइका 9 महीना पर लइका हो खावली मर्दानगी हो, 6 महीना पर लइके इहे मर्दानगी। दूसर मर्दानगी कोनो चीज नहीं के माने जेकर जेकर लइका नहीं के बोलो मर्द ना एक एगो इतिहास बनल हो मर्द ना हो। डिप्रेशन लेनी ना डिप्रेशन में लोग के हम डाल देबे नहीं। डिप्रेशन में होता ना तू चाणक्य के हित हो गइल कि डिप्रेशन में हैं तार हितकार हो गइल तो तू माने बुझ गइल माने कुछ खोज तो हम लोग अपना में कुछ खेललो चुना चुना है। जूनियर कलाकार के जौन टारगेट करता रह तू वर्तमान हो, भविष्य में तार बाप भी केहू बा एमे खड़ा हो सकता। आ बाप के तू का इज्जत करबो जब कहत रह कि हम केहू से सीखले नहीं। इनकर गुरु लो रोत लो रवो चैनल पर देखले बनी बिल्कुल बिल्कुल इनकर गुरु जे अपना गुरु के सम्मान ना कइल महाराज, जे अपना गुरु के सम्मान ना कइल, जे अपना से सीनियर के सम्मान ना कइल, आज उनका संग एगो दूगो कवि फिर जुड़ गेल बलो काल उ लोग गाड़ी देत रहलो उहे कवि लो जे स्टार्टिंग रहलो बीच में गाड़ी दिहल लो ए हम लोग का लाभी जानकारी ली ई केहू कर ई लोग पैसा बनावे खातिर कुछ कर सकत लो। पैसा जहाँ छड़िक फायदा होई कुछ कर दिलो आए है कुल बलि के बकरा जौन बालो सराय के बनल बोलो कहीं फलाना हवे ई तोब खान ना हलो आई लोग कुछ ना कर लो। कुल मिला जुला के हमारा दुख है ई बात के बा कि छोटा छोटा जो हमने के जूनियर कलाकार कहतर के नाम लेके रहेंगे ले लो यानी के टारगेट मत करस लो। अपना में कमलबास को अभियंता नहीं माई बहन कुछ करस लो करावस लो, हमनी के नाव मत लेस लो ना तो रेलब जानू कि वहाँ ही ना लगी। अच्छा रेला रेली दोनों ओर ले चालू बाटे ओने से उहो कुछ रेला ले त एने से एनियो ले रेलाई हो गइल तो उनका बेटी पर गवा गइल। अब का बुझाता कि खेसारी के मेहरारू पर गवा जाई का गाना है और मेहरारू पर दोसर गए तो अपन ही प्रीतिया कृतिया वो में ना कहले रहे वो गाना गजेंद्र जी ये महाराज रुआई छुटत के संगे के हुआ ई मैं जतना नयका पहिल के टीम रहा जे अपना बाप को रवा कहत नहीं। अच्छा पवन सिंह ठीक बा मूड मिजाज में बोलिए देले ओ दिन खेसारियो मजा लेबे में बोल देले कि अंकल टाइप के हो गेल बड़ा ठीक बा पिता अंकल में कोनो ढेर अंतर ना होला ई बोल देले। पवन जी एकरा के कंट्रोवर्सी कर देले गप देने कहले कि बजाओ रे सोहर तो बाप बाप होला बाप सोहर बजवा दिलस कोनो दिक्कत नहीं। तू कहतर हमारे पिता तुल्य पवन भैया आई बार पीते के फीता काटतर कहतर कि जीवन में लइका ना होई। अब बाबुए के चैलेंज करे लगल तो हम बेसी का बोलते हैं तारा संस्कार तो है नहीं कि यार पढ़ा लिखला आ तनी मनी 2 पैक ले लिहला में तो हम लोग ई तो बुझाते नहीं कि कहाँ का बोले के बा आ बेसी हम ना करब आ कोनो चीज़ के जातिवाद नहीं देखे के ऐसे कि यानी कि अपना जातियों में सम्मान नहीं खे। हम तने कहब कि अरे कि बगसर आपन बेटी बियहब बगसर आपन बेटी बियहब आरा बियहल फुआ ए बबुआ अरे छापरा के माल मल पुआ ए बबुआ छापरा के माल मल पुआ।